प्रदेश म कोरोना संक्रमण के रफ्तार म आइस कमी। गुरुवार के 114 मरीज के होइस पहचान, 188 मरीज मन होइन स्वस्थ अउ दू मरीज के होइस मौत। प्रदेश म अब 1830 केस हे एक्टिव। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म 11 बछर के किशोर के सिर कटे लाश मिले के गुत्थी सुलझाइस पुलिस। पुलिस ह ये मामला म मृतक के दोस्त दर्रा टोला निवासी सूरज ल करिस गिरफ्तार। सूरज ह शराब के नशा म पथरा ले सिर कुचर के किशोर के करे रहिस हत्या। मृतक के मोबाइल के जरिए आरोपी तक पहुंचिस पुलिस। सीएम हाउस कना नेकी के दीवार म लगिस भीषण आगी। फायर ब्रिगेड के टीम आगी म पाइस काबू। बताए जात हे कि कोई असामाजिक तत्व लगाइस होही आगी। बता दन, जरूरतमंद बर नेकी के दीवार म पुराना कपड़ा, जूता, चप्पल अउ खिलौना छोड़ जाथे लोगन। यही सब चीज के कारण तेजी ले फैलिस आगी। कोरबा कटघोरा वन मंडल म लगातार हाथी के दल करत विचरण। बीते रात गुड़सिया के झलिया मुड़ा गांव के एक व्यक्ति ल चोटिया कना चपेट म लेके मौत के घाट उतारे रहिस हाथी। ग्रामीण के घर पहुंच के स्थिति के जायजा लेहे गए विधायक मोहित राम केरकेट्टा ल घेर लिहिस हाथी के दल। अपन सुरक्षा ल लेके पास म बने पानी टंकी म चढ़िस विधायक अउ ओकर टीम। दिल्ली म कांग्रेस मुख्यालय तक पहुंचिस छत्तीसगढ़ कांग्रेस के अंदरूनी सियासत। गुरुवार के युवा कांग्रेस के संसद घेराव म पहुंचे छत्तीसगढ़ के 2000 कार्यकर्ता मन दिल्ली के सड़क म स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के समर्थन म करिन नाराबाजी। छत्तीसगढ़ सरकार 25 अगस्त तक शिक्षक मन के पोस्टिंग अउ ज्वाइनिंग के प्रक्रिया पूरा करे के आदेश करिस जारी। लोक शिक्षण संचालनालय कति ले 14,580 पद म सीधा भर्ती के संबंध म सब्बो संभागीय संयुक्त संचालक अउ जिला शिक्षा अधिकारी मन ला भेजिस नोटिस। कोरोना संक्रमण दर ला लेके केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय कति ले संक्रमण दर वाला जिला मन के सूची करे गइस जारी। दुर्ग ला मिले हे 261वां स्थान, त रायपुर के 259वां स्थान म हे नाम। अब इंडियन आइडल के मंच तक जा पहुंचिस बचपन का प्यार गाना गा के रातों रात स्टार बनैया सुकमा के सहदेव दिर्दो। सहदेव इंडियन आइडल 12 के ये वीकेंड अवैया एपिसोड म आही नजर। सहदेव हाल ही म एपिसोड के करिस शूटिंग, जेकर तस्वीर अउ वीडियो ला आदित्य नारायण ह करिस शेयर। प्रदेश के जंगल अउ मैदानी क्षेत्र म मिलइया मामफल, केऊकंद, तिखूर अउ चरोटा सहित 10 पौधा ऊपर होही अनुसंधान। भाभा परमाणु अनुसंधान संस्थान मुंबई ह एखर अनुसंधान बर इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय रायपुर ल सौंपे हे जिम्मेदारी। बेमेतरा जिला नवागढ़ ब्लॉक के कोड़िया गांव म बहुत मुश्किल के सामना करे के बाद एक गली ले दूसरा गली मोहल्ला म जाथे ग्रामीण। बता दन के कोड़िया गांव के गली मोहल्ला मन म भरे रहिथे पानी अउ चिखला। गांव वाला मन सरपंच, सचिव, जिम्मेदार लोगन ला एकर बारे म कई बार कर चुके हे शिकायत, लेकिन मिलथे बस झूठा आश्वासन। गांव कौड़िया है, ग्राम पंचायत कौड़िया है, आने जाने में गली है, मेन बस्ती है, जय स्तंभ है, गांव का मुख्य गली है, मुख्य चौराहा है। वो आसपास के लोग पूजा पाठ जो भी कार्यक्रम होते हैं, यहीं आते हैं। कीचड़ के नाम लेके गली, मतलब, खराब है, इसलिए कोई नहीं आ पा रहा है। सरपंच लोग ना पंच लोग कोई ध्यान दे रहे हैं। 2-3 साल हो गए बोलते बोलते। नियमितीकरण के मांग ल लेके सालों ले आवाज उठात अनियमित कर्मचारी ए मुद्दा म सरकार द्वारा फिर से समिति के गठन ले हे आक्रोशित। सरकार के ए कदम के विरोध म अनियमित कर्मचारी 8 अगस्त के लेही जल समाधि। छत्तीसगढ़ ओपन स्कूल कक्षा 10वीं के परिणाम स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम ह करिस जारी। परीक्षा म 54,000 छात्र होए रहिन शामिल, जेमा ले 93% परीक्षार्थी होइन पास। राजधानी रायपुर म डायल 112 के आरक्षक ल बदमाश ह चाकू मार के करिस घायल। आरक्षक कुलदीप नेताम के हाथ अउ गाल म बदमाश ह चाकू ले करिस वार। घायल होए के बाद भी बदमाश ल धर दबोचिस आरक्षक। बता दन के चाकू लेके घूमत बदमाश के शिकायत म गए रहिस आरक्षक। बेमेतरा म आंगनबाड़ी कर्मी मन मांगिस नवा मोबाइल फोन। कर्मी मन के अनुसार 5 बछर पुराना फोन ले नइ होवत हे काम। नवा फोन नइ मिले तक विभागीय ऐप म कोनो भी प्रकार के जानकारी डालना होइस बंद। शहरवासी मन ला अब जीवन रक्षक दवा एमआरपी ले भी कम दर म मिलही आसानी ले। एखर बर राजधानी रायपुर म 10 स्थान मन म सस्ता दवा के खोले जाही केंद्र। मुख्यमंत्री सस्ता दवा दुकान के ए योजना 2 अक्टूबर ले रायपुर सहित प्रदेश भर म एक संग करही लॉन्च। रासायनिक खाद अउ बीज के समस्या ल लेके केंद्र सरकार के विरुद्ध चंदेरी म बलौदाबाजार सिमगा कांग्रेसी नेता मन दिहिन एक दिवसीय धरना। जिला अध्यक्ष किसान कांग्रेस रामविलास साहू, ब्लॉक अध्यक्ष केके नायक, जिला सदस्य रमेश घृतलहरे अउ सैकड़ों कांग्रेसी मन रहिन शामिल। कोरोना काल म मानसिक स्वास्थ्य कार्यक्रम के अंतर्गत राज्य म उत्कृष्ट सेवा प्रदान करे बर राज्य ल Public Health Foundation of India संस्था द्वारा Excellence in Mental Health Award ले करे गइस सम्मानित। ये अवार्ड राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के एमडी डॉक्टर प्रियंका शुक्ला ह करिस ग्रहण। रायपुर ले कवर्धा प्रवास म निकले कांग्रेस प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम, संगठन महामंत्री चंद्रशेखर शुक्ला के बलौदाबाजार सिमगा कांग्रेसी नेता मन करिन स्वागत। जिला अध्यक्ष किसान कांग्रेस रामविलास साहू, हिरेंद्र कोसले, संजय कोसले, हेमलाल साहू रहिस उपस्थित। समाज सेवी, पर्यावरण अउ स्कूल नवाचार के क्षेत्र म उत्कृष्ट कार्य करइया कोरबा कोठारी माध्यमिक विद्यालय के व्याख्याता धरम लहरे ल राज्यपाल अनुसुईया उइके ह प्रशस्ति पत्र दे के करिस सम्मान। वर्चुअल मीटिंग के माध्यम ले कलेक्टर रानू साहू ह प्रशस्ति पत्र दे के व्याख्याता के उज्जवल भविष्य के करिस कामना। ब्लॉक कांग्रेस कमेटी बलौदाबाजार लवन के पदाधिकारी मन प्रधानमंत्री के नाम सौंपिन ज्ञापन। प्रदेश म रासायनिक उर्वरक के कमी ल लेके करिन विरोध प्रदर्शन। खरीफ फसल 2021 सीजन बर राज्य सरकार द्वारा लगभग 11 लाख टन रासायनिक उर्वरक के करे गे रहिस मांग, लेकिन केंद्र ले छत्तीसगढ़ राज्य ल मिल पाए हे लगभग 5 लाख टन। ये दौरान लवन कांग्रेस कमेटी के सब्बो पदाधिकारी मन रहिन उपस्थित। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल ह विद्युत वितरण कर्मचारी मन के लिहिस सुध, महंगाई भत्ता बढ़ा के कर्मचारी मन ल दिहिस उपहार। पहिली 11 परसेंट रहिस महंगाई भत्ता, जेला बढ़ा के करे गइस 17 परसेंट। टोटल 28 परसेंट दे के कर्मचारी मन ल करिस मालामाल। सरकार के ये स्वागतीय निर्णय ल लेके छत्तीसगढ़ राज्य विद्युत कर्मचारी जनता यूनियन ह सरकार ल दिस साधुवाद। न्यायधानी बिलासपुर म उच्च न्यायालय के कुछ ही दूरिहा म जिस्म फरोशी के होइस पर्दाफाश। ट्रांसपोर्ट नगर स्थित होटल ईगल म दबिश देके तीन लड़की अउ लड़का मन ल अलग-अलग कमरा ले आपत्तिजनक स्थिति म पकड़िस चकरभाठा पुलिस। सेक्स रैकेट चलइया महिला कॉल गर्ल अउ ग्राहक मन के संग होटल संचालक ल करिस गिरफ्तार। कोरिया पुलिस ल मिलिस बड़का सफलता। अवैध नशीला सिरप के जखीरा करे गइस बरामद अउ एक आरोपी ल करिस गिरफ्तार। मुखबिर के सूचना म चरचा पुलिस करिस कार्यवाही। मामला दर्ज कर आरोपी ल भेजे गइस जेल। बिलासपुर चकरभाठा के समाज सेवी अउ स्नेक रेस्क्यू मास्टर के नाम ले क्षेत्र म जाने जाथे किशोर आडवाणी। सांप पकड़े बर तत्काल सेवा म हो जाथे उपस्थित, जेला बिलासपुर पुलिस अधीक्षक दीपक झा अउ सीएसपी द्वारा क्षेत्र म करे गए समाज सेवा के उत्कृष्ट काम बर प्रशस्ति पत्र दे के करे गइस सम्मान। बिलासपुर सीपत शासकीय मदन लाल शुक्ल महाविद्यालय म भूतपूर्व छात्र छात्रा मन के सम्मेलन होइस संपन्न। सब्बो छात्र छात्रा मन अपन अनुभव साझा करत हुए कार्यक्रम के करिस सराहना। नवा विद्यार्थी मन बर आदर्श साबित होही आज के आयोजन। भूतपूर्व छात्र मन हर संभव मदद देहे के दिहिस आश्वासन। मौका म महाविद्यालय के सब्बो छात्र अउ प्राध्यापक रहिन मौजूद। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।